Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12 at our study centers in Margao, Vasco and Purur. Book your seat today. Limited seats available. लोकांनी सुकी मिरसांग, कांदे, खारी आणि हेर सामानाचो पुरुमेत केलो. आता रेनकोट, सत्र्यो आणि पावसाची सँडला सारकिल्यो वस्तू घेवंक लोक बाजारात. तातून फाल्यां सावन स्कुलां सुरू. छत्री वाढलेले रेनकोट वाढले, आता प्लास्टीक असे वाढले आणि पावस पडले तर गिऱ्हाईक स्टेट आणि पावस नासलो म्हणून स्लो मार्केट. आता गिऱ्हाईक रिस्पॉन्स येवंक लागला, लोकांचो गर्दी आता दिसूंक लागला. अच्छा सीज़न बारिश का रहता है, तो अभी क्या है, उतना पहले जैसा भी सीज़न नहीं रहा हमारा, क्योंकि अभी सब रेट बढ़ गए. लेकिन बारिश में हमारा सीज़न अच्छा जाता था, अभी पहले की तरह नहीं है सीज़न. चप्पल के सब रेट्स बढ़ गए हैं और नुकसान, मतलब इतना नुकसान नहीं होता, एवरेज नॉर्मल. तो सीज़न वाइज हमारा अच्छा होता है. जैसे अभी बारिश का सीज़न आया, शादी का सीज़न आया, ऐसे सीज़न वाइज अच्छा होता है. नॉर्मल बाद में ऐसे फार्मसी कॉलेज चालू जाता, त्याच्या खातीर सगळे ते आयटम तेंचे लागता पावसा खातीर, आनी बुकां लागता, स्टेशनरी लागता, आनी इतर तेंचे फार्मसी कॉलेजीन लॅबान कितें आयटम लागता ते सगळे आमचे कडेन आसता आनी ते येवन व्हरता, मुद्दाम व्हरता. फार्मसी कॉलेजचे भुरगे म्हाजे कडेन फोंड्यासून येता, वास्कोसून येता, मडगांवसून येता, पेडण्यासून येता. ते सगळे कितें कितें लागता ते A to Z म्हाजे कडेन सामान व्हरता.